ఓం శ్రీ రాధాకృష్ణాయ నమ అందరికీ రాధాష్టమి శుభాకాంక్షలు రాధే రాధే బృందావన మహారాణి మన రాధమ్మ తల్లి సాక్షాత్తు పరమేశ్వరుడు కూడా ఒకసారి పార్వతీమాతకు శ్రీమతి రాధారాణి యొక్క అద్భుతమైన తత్వం గురించి ఆమె యొక్క మహత్యం గురించి ఉపదేశం చేశారట ఈ స్థవాన్ని మనం ఊర్ధ్వమానయ తంత్రంలో చూడవచ్చు రాధారాణికి అలాగే కృష్ణ భగవానునికి ఎంతో ఇష్టమైన బృందావనంలో ఉన్నటువంటి రాధాకుండ దగ్గర ఈ స్తవాన్ని ఎవరైతే పఠిస్తారో వారికి సంపూర్ణంగా శ్రీమతి రాధారాణి యొక్క అలాగే కృష్ణ భగవాను యొక్క కృపా కటాక్షాలు సంపూర్ణంగా కలుగుతాయి ఇదేనండి దీని యొక్క ప్రతిఫలం మనం ఇప్పుడు ఈ స్తవరాజ స్తోత్రాన్ని నేర్చుకుందాం మోనీంద్ర బృంద వందితే త్రిలోక శోక హారిణి ప్రసన్న వక్ర పంకజై ని కుంజే భూవిలాసిని వ్రాజేంద్ర భాను నందిని వ్రాజేంద్ర సూను సంగతే కదా కరిష్యసి హా మాం కృపా కటాక్ష భాజనమ్ अशोकवृक्षवल्लरि प्रवालवालपल्लव प्रभारुणाङ्ग्रिकोमले वराभयस्पुरत्करे प्रभूतसम्पदालये कदा करिष्यसि मां कृपाकटाक्षभाजनम् अनङ्गरङ्गमङ्गलप्रसङ्गभङ्गुरप्रुवां सविभ्रमं ससभ्रमं दृगन्तभाटपातनैः निरन्तरं वसीकृता प्रतीतनन्दनन्दने कदा करिष्यसि मां कृपाकटाक्षभाजनम् तडित्सुवर्णचम्पक प्रदीप्तगौरविग्रहे मुखप्रभापरस्तकोटिसारदेन्दुमण्डले विचित्रचित्रसच्चरच्चकोरसावलोचने कदा करिष्यसि ह कृपाकटाक्षभाजनम् मधोन्मधाति यौवने प्रमोदमानमण्डिते प्रियानुरागरञ्जिते कलाविलासपण्डिते अनन्यधन्यकुञ्जराज्यकामकेलिकोविदे कदा करिष्यसि हमं कृपाकटाक्षभाजनम् अशेषहावभावधीरहिरभूषित प्रभूतसातकुम्भकुम्भकुम्भिकुम्भसुस्तनी प्रशस्तमन्दहास्य चूर्णपूर्णसौख्यसागरे कदा करिष्यसि मां कृपाकटाक्षभाजनम् मृणालवालवल्लरितरङ्गरङ्गदोर्लते लताग्रलास्य लोलनीललोचनावलोकने ललल्लुलन्मिलन्मनोङ्गमुग्दमोहिनाश्रिते कथा करिष्यसि हमं कृपाकटाक्षभाजनम् सुवर्णमालिकाञ्चि त्रिरेककम्बुकण्टगे त्रिसूत्रमङ्गलीगुणत्रिरत्नदीप्तिधीधिथे सलोलनीलकुन्तलप्रसूनगुच्छगुम्पिते कदा करिष्यसिह मां कृपाकटाक्षभाजनम् नितम्बबिम्बलम्भमानपुष्पमेकलागुणे प्रशस्तरत्नकिङ्किणीकलापमद्यमञ्जुले करीन्द्रशुण्डदण्डिकावरोहसौभगोरुके कदा करिष्यसि मां कृपाकटाक्षभाजनम् अनेकमन्त्रनादमञ्जुनूपुरवस्कलत् समाजराजहंसवंस्य निक्वणतिगौरवे विलोलहेमवल्लरेविडम्बिचारुचङ्क्रमे कदा करिष्यसि ह मम कृपाकटाक्षभाजनम् कृपा कटाक्षभाजनम् अनन्तकोटिविष्णुलोकनम्रपद्मजाचित् हिमाद्रिजापुलोमजाविरिञ्चिजावरप्रथे अपरसिद्धिवृद्धिदिक्तसत्पदङ्गुलिनके कदा करिष्यसि ह मां कृपा मकेश्वरि क्रियेश्वरि स्वदेश्वरि सुरेश्वरि त्रिवेदभारतीश्वरि प्रमाणशासनेश्वरि रमेश्वरि क्षमेश्वरि प्रमोदकाननेश्वरि व्रजेश्वरि व्रजाधिप्य श्रीराधिका नमोऽस्तु ते శ్రీ రాధికా నమోస్తుతే ఇంతవరకేనండి స్థవరాజ స్తోత్రం ఇక్కడ నుంచి ఫలశ్రుతి అనమాట ఫలశ్రుతి కోరుకొని ఎప్పుడు ఏ పూజ కూడా చేయకండి మీకు ఇప్పుడు చెప్పినటువంటి శ్లోకాల యొక్క అర్థాలను నేను మీకు డిస్క్రిప్షన్లో ఇస్తానండి ఎందుకు అర్థాలు చెప్తే వీడియో అనేది చాలా లాంగ్ అయిపోతుంది విన్నారు కదండి శ్రీ రాధిక కృపా కటాక్ష స్థవరాజ స్తోత్రాన్ని మరి మీకు ఈ వీడియో నచ్చినట్లయితే మర్చిపోకుండా వీడియోని లైక్ చేసి షేర్ చేయండి థ్యాంక్ యూ ఫర్ వాచింగ్ శ్రీ రాధేశ్యాం స్వస్తి